जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे दीप के सीजी व्लॉग में। तो आज हरे जन्माष्टमी, तो जन्माष्टमी के जितना झन भी व्लॉग देखइया हे, ते सब झन भाई बहिनी मन ला जन्माष्टमी के हार्दिक शुभकामना। ठीक है, तो आज हरे जन्माष्टमी, तो मैं आप मन ला दिखाहूँ कि हमर यहाँ जन्माष्टमी कैसे मनाथन। तो अभी बहुत सारा साफ सफाई करे के बचे हे संगवारी। अभी आज साफ सफाई करना है, जन्माष्टमी के दिन हरे, ओकर वजह से। तो मैं अभी पेस्ट लगाने वाला हवों हल्दी और बेसन के। तो वैसे तो मैं लगाऊँ नहीं, कभी नहीं लगाऊँ इसने, मतलब मन लगथे तब लगा लेथों, ऐसे कुछ टारगेट नहीं रहे मोर, ऐसे लगा लेथों। तो मैं आज लगावत हवों, तो मैं आप मन ला दिखात हूँ, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, अभी भी नहीं दिखत हे। हाँ, ये देखो संगवारी हो, ये देखो हल्दी, अउ मतलब थोड़ा सा डाले हूँ हल्दी, अभी बेसन। तो पहले एला घोल लेथों। अउ मैं आज उपवास हवों, जन्माष्टमी हरे ओकर वजह से। तो आप मन घर कौन कौन उपवास रथे अउ कौन कौन जन्माष्टमी उपवास रथो, कमेंट करके जरूर बताओ कमेंट सेक्शन में, ठीक है। तो मैं अभी लगाने वाला हवों हल्दी और बेसन। कौन कौन ला कढ़ी साग पसंद हे? हमर घर आज कढ़ी सब्जी बनाहूँ मैं हा। जेन जेन ला कढ़ी सब्जी पसंद होही, वो हमर घर आ सकथो खाना खाए बर, संगवारी हो। थोड़ा से ही लगा, मैं एमा काबर ये करे हूँ संगवारी, पता है? ये देखो, ये देखो संगवारी हो, मैं एमा काबर घोले हूँ पता है? काबर कि मैं कढ़ी सब्जी बनाए रहूँ, त झारा कढ़ी बनाए हवों, त ओमा डाले बर करके एमा ये कर रहे हवों। ये देखो संगवारी हो, थोड़ा से लगाना है चेहरा में, तो ओकर लिए मैं हा अतना सारा, मतलब अतना बड़े बर्तन में, बाउल में ये कर डाले हवों। तो लगाथन हल्दी बेसन। You let me build up my feelings. तो संगवारी हो, मैं लगा चुके हवों हल्दी और बेसन। आज जन्माष्टमी हरे संगवारी हो, अउ मैं आज जन्माष्टमी हरे संगवारी हो, तो कौन कौन ला बहुत ज़्यादा खुशी होथे जन्माष्टमी के दिन? मोला बहुत खुशी होथे संगवारी हो, जन्माष्टमी के दिन बहुत ज़्यादा खुशी होथे। और लड्डू गोपाल के बर्थडे हरे, हैप्पी बर्थडे कान्हा जी। चलो, तो मैं माँ के पास जाता हूँ, माँ के रिएक्शन दिखाता हूँ आप मन ला कि माँ के का रिएक्शन होथे मोला देख के। ये दादा, ये दीदी काला लगा डरे हे, मोला बड़ डर लागत हे। दीदी भूत जैसे दिखत हे, ओ my God. ये दादा, ते काला लगा ले हस, वो जैसे दिखत हे। टट्टी लगा ले हस को दीदी, ते काला लगा ले दीदी, काला लगा ले हस वो ते हा। आई, ए दादा, मोला बड़ डर लागत हे, ते काला लगा ले दीदी। मैं कहाँ जाऊँ दादा? ए दादा, मैं भागत जात हूँ। दीदी, ते काला लगा ले हस वो? ते मुंह धो ना वो, मोला मोला बड़ डर लागत वो, टट्टी हरे कि का हरे वो, एकदम बस्सावत हे ते, काला लगा दीदी। मैं तोर से गुस्सा हूँ, मैं तोर से बात नहीं करों, ते काला लगा ले हवस, बैठे हवस दाई, ते धोवत घलोक नहीं हस, मोला बड़ डर लागत हे दीदी। ते मुंह धो ना, मैं तोर डाहर नहीं देखों, देखहूँ त ते मुंह धो ना वो दीदी, वो ते डरावत हे ते मोला बेरी बेरी देख देख के दीदी, मुंह धो ना वो ते, हाँ, वो मोला बड़ डर लागत हे दीदी, मैं तोर डाहर नहीं देखों, चाहे मैं तोर से बात नहीं करों, ते मोर बात मानस वो ते। ते धो ना दीदी मुंह, वो मोला बड़ डर लागत हो, मोला डर लागत हो दीदी, मुंह धो ना वो। मैं बइठ जाथों दीदी, अउ देखा तो गलत हे, मुंह दिखा देत नहीं आतो, बहुत देर होगे तोला बोलत बोलत। ते मोर बात का नहीं सुनत हो दीदी, मुंह दिखा दे बोला तो समझ नहीं आता ना। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, आप मन यहाँ आके पूरा रेगिस्तान में आगे वैसे फील होही, बट कलर पीला हे एकर, अउ ओकर कलर क्रीम रथे। कुछ बोल नहीं पाथों, बहुत अकड़ा संगवारी हो, इसने में बहुत आंसू भी निकलथे। प्लस फेस ला धोबे ना तो बहुत ही सॉफ्ट लगथे, सॉफ्ट, बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। अभी बहुत एकदम अकड़ाथे, कितना काला हो गया दे मेहंदी ह संगवारी हो। बहुत ज़्यादा तड़पन लगा, तड़पत, तड़पत। संगवारी हो, कैसे? तो संगवारी हो, मैं नहा के आ चुके हवं। अउ देखो मोर कपड़ा कितना प्यारा लगत ना, गिफ्ट करे वाला हरे संगवारी हो मोर कपड़ा ह, ये वाले ह। अउ अभी लड्डू गोपाल के आसन ला भी धोना है। अउ मोर फेस में कितना ग्लो करे, मैं आप दिखाना चाहत हूँ। ये देखो संगवारी हो, कितना मस्त दिख, बहुत लाइट हो। ये देखो संगवारी हो, कितना ग्लो करे मोर चेहरा। बहुत मशक्कत के बाद निकलिस हवय। बहुत ज़्यादा दर्द करत रहिस संगवारी हो, निकलत नहीं रहिस हे, बहुत लगड़ लगड़ के निकाले हवं, तब जाके साफ होइस हे फेस ह। अउ लड्डू गोपाल के आसन एती रखा हेवय, ये देखो आप मन ह, ये देखो लड्डू गोपाल के आसन रखा हे, मैं अभी नहीं धोवं। काबर अभी बहुत लेट हो गए हे, अभी टाइम होवत हे 2 बजने वाला हे संगवारी हो, 1:44 होवत हे। तो मैं लड्डू गोपाल के आसन मन ला शाम को धोहूँ अउ मस्त तैयारी करहूँ जन्माष्टमी के। लड्डू गोपाल के बर्थडे सेलिब्रेशन करना है शाम को। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में और देखत रहो कि आज हमन हमर यहाँ जन्माष्टमी कैसे टाइप से मनाथन, ठीक है। तो मिलथन आप शाम को, तब तक के लिए सो जाओ आप मन ह, और मैं भी सोवत हूँ। तो संगवारी हो, मैं आप मन के बीच में आ गए हूँ, सो के उठ गए हूँ। यहाँ अभी बजत हे 5:13, मतलब 5 बज के 13 मिनट होवत हे। तो अभी माँ ह तो मतलब लड्डू गोपाल के आसन मन ला, झूला ला धो डरे हे, साफ सफाई कर चुके हवय। और मैं भी थोड़ा सा कर चुके हूँ, अभी आटा गूँथूँ मैं, काबर कि पूजा वूजा करना है शाम को। तो दिखात हूँ मैं आप मन ला आसन ला, लड्डू गोपाल के आसन ला। ये देखो संगवारी हो, ए हरे, ए अगले साल के हरे, ए वाले झूला हा, लड्डू गोपाल के झूला अगले साल के हरे, अउ ये वाले हा ओकर पहिली वाले साल के हरे, अउ एकर से पहिली के एक ठो अउ रिहिस हे, ओ लकड़ी वाला रिहिस हेवय, त ओला हमन हा रख दे हवन। अभी सब ला धो के लाने हे अभी माँ हा, ए मम्मी, अउ लड्डू गोपाल मन एती बर बैठे हे। ए देखो, ए वाले लड्डू गोपाल, ए वाले लड्डू गोपाल मोर गिफ्ट वाले हरे संगवारी हो, दिखत हे आप मन ला? ए वाले लड्डू गोपाल गिफ्ट वाले हरे, ये देखो, ये देखो, ये देखो, कितना प्यारा दिखत हे। अब ये वाले लड्डू गोपाल हा घर के हरे, अब ये वाले लड्डू गोपाल हा भी मोर गिफ्ट वाला ही हरे संगवारी हो, ये वाला लड्डू गोपाल भी मोर गिफ्ट वाले, बर्थडे गिफ्ट वाला हरे। तो संगवारी हो, तो ये देखो संगवारी हो, मैं आटा गूंथे के तैयारी करत हवं, मतलब कि आटा साने के तैयारी करत हवं। अउ मैं हा तो आटा में मतलब रोटी बनात हवं या पूड़ी उड़ी कुछ भी बनाना रथे, त ओमा मैं नमक नहीं डालों, काबर मोला अच्छा नहीं लगे, तो मैं नहीं डाले हवं एमा नमक वमक कुछ नहीं डाले हवं, सादा आटा हरे अउ पानी डाल के गूंथत हवं। तो बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग में, अउ आगे देखो कि हमन का का करथन अउ का का बनाथन हमर यहाँ, ठीक है। अरे हो, देखो माँ काला, काला हाथ में देखा, मयूर पंख अच्छा से दिखा ना, मयूर पंख ला। हाँ, मयूर पंख एकदम सुंदर दिखत। आज के दिन लेना चाहिए मयूर पंख, अच्छा होथे, लड्डू गोपाल खुश हो जाथे बोलथे। ए देखो, का हरे हा? मुकुट, मुकुट हरे। अउ का का ला हस मा? ए देखो, लड्डू गोपाल के कपड़ा जो बहुत सुंदर दिखत हे। अब बड़ा कन तो हो गए हो, चिरा हे ते मन सब। सब ला फेंकबे। ए मौली धागा ला हेबे, अउ ये लड्डू गोपाल बर हार ला हे माला, अउ मुकुट, मुकुट ला, मुकुट, मुकुट, अउ लाल कपड़ा, अउ कपूर। अउ ये मोर पंख एकदम सुंदर हे। ये आई। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। टिंगर टिंगर टिंगर। एला रखे जाए एकर। देखो संगवारी, कितना प्यारा, कितना सुंदर दिखत यार, बहुत ही सुंदर दिखत। एती में हार बना चुके हवं। अरे, ऐसे में नहीं दिखे, ऐसे में दिखे। ये देखो, लड्डू गोपाल के लिए हार बना हूँ स्पेशली, स्पेशली हार, स्पेशल, स्पेशल हार। देखो संगवारी हो, मा घर का बनत, पूरी बन रहा है। देखो, फुल टेंशन के साथ माँ बनावत पूरी, पूरी बनावत पूरी। ओकर बाद सिंघाड़ा बनी, अउ एती चुटी बैठे। अउ मैं सेकहूँ, माँ बेलही, तो फिर संगवारी हो बने रहा ब्लॉग में, ठीक है, बने रहा संगवारी हो ब्लॉग में। हैं? मैं हूँ, मैं भी दिखना चाहिए। ते है तो कपड़ा ला बदल। नहीं बदलो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो कि अभी लड्डू गोपाल ला मैं नीचे उतारहूँ, अभी ओकर आरती होही। नहाबो पहली, सबसे पहली दिखत हूँ मैं, हाँ। बोल लड्डू गोपाल की जय। बोलना हो जाए। जय। जय।